नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल जोहार छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन जानत हो हमर छत्तीसगढ़ में पिछले एक दो महीना से चमत्कार ऊपर चमत्कार देखे बर मिलत हे। चाहे हमन बात करन उरकुरा के, चाहे हमन बात करन किशनपुर। एक हफ्ता पहिली के बात हरे, धरसींवा से जुड़े ग्राम तेवरैया में किसान के धनहा खेत ले निकलिस चमत्कारी शिवलिंग, जेकर आकार ह लगातार बढ़त हे। अइसे लोगन मन के मानना हे, स्थानीय व्यक्ति मन के मानना हे। संगवारी हो, आप मन देख सकत हो पूजा पाठ करे बर कितना भीड़ लगे हे। संगवारी हो, आप मन जोहार छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल के माध्यम ले लाइव दर्शन कर सकत हव। चलो उधर चला। चला, मैं रहूँ चप्पल में। ले भाई। ले, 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 ले। चल, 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 चल। आई है। कौन है? तो हमर मन सन स्थानीय लोगन मन जुड़ चुके हे, गांव के दाई मन जुड़ चुके हे। गांव के दाई से हमन बिल्कुल गोठ बात करबो संगवारी हो। दाई, आप मन के नाम का हे? कब से भगवान शिवलिंग ह प्रकट होए हे आप मन के गांव में? 4-5 साल हो गे रहिस हे, त अभी अभी अउ बड़े बाढ़िस ना, त पूजा पाठ होवत। त 4-5 साल में आप मन ला बिल्कुल पता भी नहीं रहिस? नहीं रहिस हे, पता रहिस हवय। त काबर पूजा पाठ नहीं करत रहे हो? जानत रहिन ना, उही होही कहिके, अब जानिस ना, तब पूजा पाठ होवत। मतलब शिवलिंग भगवान हे कहिके तुमन ला पहेच नहीं रहिस, पताच नहीं रहिस कि दे? नहीं रहिस हे, तब जाने हन ना, त गणेश भगवान हे, पार्वती हे, शंकर भगवान हे। मतलब ओमे गणेश भगवान, पार्वती, शंकर भगवान विराजमान हे, आप मन के कहना वइसने हे। तीनों हर विराजमान हे। अच्छा, तेवरैया म शिवलिंग निकले हे, त आप मन ला कइसे लगत हे? साक्षात भगवान ह प्रगट होए आप मन के गांव में त? बने लागत हे, पूजा पाठ करत हन, पानी काजी रिकोवत हवन, ओकर मान गउन होवत हे, सब घर में छीतत हन, त बने लागत हवय। पानी वानी ला घर में लेगथो, छीतथो? हाँ, पानी घर में लेगथन अउ छीतथन। हाँ? इधर आओ, इधर आओ, इधर। संगवारी हो, वीडियो ला लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, अपन अपन संगवारी मन करा शेयर करो, अउ आपो मन कमेंट में बताओ, आप मन ला का लगथे, चमत्कार हरे, का हरे।